जय जोहार संगवारी हो, राम राम। स्वागत है आप सब मन के नए ब्लॉग में। और संगवारी हो, आज के ब्लॉग ला करत हन हमन अभी वीडियो डालना स्टार्ट। संगवारी हो, मैं मोर कल के ब्लॉग ला मैं रात कुन के 3 बजे के अपलोड करत हूँ, लेकिन अभी तक अपलोड नहीं होए है। स्क्रीन रिकॉर्डिंग में दिखा दूँ कइसे 99 के 99 मा अटक गे, नेट है, डाटा है, सब है, लेकिन वीडियो डलात काबर नहीं है पता नहीं भाई। 99 मा आके अटक गे बढ़ियान के, 7 बजे के 99 मा आके अटक गे। अब का हे बोलो, खतरनाक सीन हो गे, मतलब पता नहीं बाबा का हो गे, कैसे हो गे, लेकिन वीडियो मोर डलात नहीं यूट्यूब में। अभी आप मन ला दिखात हूँ अपन मोबाइल स्क्रीन में कि मोला का दिक्कत है। अभी अपन चले गए अपन यूट्यूब में और यहाँ आए के बाद आप मन ला दिखात हूँ कि कैसे मोर 99% प्रोसेसिंग में आए के बाद अटक गे। एला रिफ्रेश करत हूँ, देख सकत हो, ओकर बाद भी यह 99% प्रोसेस में हावे है, आगे बढ़त नहीं है। तो मोला कुछ समझ नहीं आत है कि का करना है का नहीं। ओकर सेती मैं एला फ्लाइट मोड में डाल के देखे हूँ, अगर कुछ ठीक हो गे का, लेकिन फ्लाइट मोड के जुगाड़ भी काम नहीं करिस। अब का कर सकथों, मोला जानकारी तो नहीं है, पहली बार होए अइसन। ऐसे काकरो साथ भी नहीं होना चाहिए भैया कि पूरा 1.5 GB उरकाए के बाद में लास्ट टाइम पता चलथे कि तोर कामे नहीं होए। ओकर सेती अपन चले गेन अपन यूट्यूब स्टूडियो में। यहाँ जाए के बाद अगर कुछ पता चल गे का करके, लेकिन यहाँ आए के बाद भी अपन ला उतना कुछ खास जानकारी नहीं मालूम पड़िस, काबर कि अपन ला कुछ पताच नहीं है एकर बारे में, तो काला बताऊँ मैं। बस एदे विजिबिलिटी दिखत है और ये रिस्ट्राइक।